आदिल साहब हितां खां वठी परू ऐं बादशाह जी हद शुरू आहे। ही ॿई तरफ़ बेलो जेको बि ॾिसो था, हिकु तरफ़ परू धाड़े रहंदो आहे ऐं ॿिए तरफ़ बादशाह रहंदो आहे। हाणे अॻिते सोचे क़दम खणणो पवंदो। ठीकु आहे, अॼु की राति हिते था रहूं, सुबुह थियण सां ई वधीक जांच रखंदासीं। कदम सोचे सम्झी खणिजो, छो त हिते विख विख ते वासींग था रहनि, किथे पाण ई न डंगिजी वञे। रिटायर त न यार, मूंखे मरणो न आहे सर, मां वापसि थो वञा। कोन थो मरी, मस त हाणे मंज़िल ते पहुता आहियूं। जे वापसि मोटियासीं त बुज़दिल सॾाईंदासीं। सर हूअं वरी मां कहिड़ो दरेर आहियां, फटाकनि जी ईद ईंदी आहे न त 10 ॾींहं घर मोकल ते हलियो वेंदो आहियां, असुल खारे हेठां लिकी वेंदो आहियां। मज़ाक छॾ जमादार। आदिल साहब हाणे छा था सोचियो? सोचण कहिड़ो, सिज लहण वारो आहे। राति हिते गुज़ारे सुबुह मंज़िल लाइ रवाना थींदासीं। ठीकु आहे, अॼोकी पहिरीं राति तव्हां सभिनी जे मथां पहिरों मां ॾींदुसि। ठीकु आहे न आदिल? ठीकु आहे, खाइण पीअण ऐं सुम्हण जो बंदोबस्तु था कयूं। सर वारो कयो, असुल पेट में कुआ था भॼनि। अचो सॼो मज़ाक हली बंदोबस्तु हल जमादार। यूसुफ और यूसुफ, मुझे किताब का थिया। किताब केड़ो किताब है? वही किताब जेको मां रोज पढ़ंदी आहियां, सही लतीफ शाह जो। छा जो रसालो? वो अंदर अलमारी में पियो, खणी अचां साईं? छा ॻाल्हि आहे यूसुफ, तू रोई छो पियो? बाबा जानी विड़ियो अथई छा? न साईं, केर भी कोन विड़ियो आहे। ही त किस्मत जी मार आहे जेका असां ग़रीबन खे मिलंदी रहे थी। इन में कंहिंजो बि ॾोह कोन्हे, न तुंहिंजे बाबा जो, न वरी ॿिए कंहिंजो। यूसुफ, मूंखे ख़बर पई आहे त तुंहिंजो पापा सख़्त बीमार आहे। हाँ, इन करे मूं भोतार खां पगार जा पैसा घुरिया, लेकिन भोतार। ॾिस यूसुफ, मूं तोखे केतिरा ई दफ़ा चयो आहे, तोखे कंहिं बि शइ जी ज़रूरत हुजे त तूं मूंखां घुरंदो कर। हे वठि पैसा ऐं चाचा साईं जो इलाज करा। न साईं न, जे इहा ख़बर भोतार खे पई त हू मुंहिंजी खल लाइ छॾींदो। इहो तोसां मुंहिंजो वाइदो आहे, पापा तोखे कुझु बि न चवंदो। हे वठि पैसा, चाचा साईं जो वञी इलाज करा। ठीकु आहे साईं, जे ज़िंदगी करी त मां वञा थो। यूसुफ, तुंहिंजे हिन सादगीअ मुंहिंजो मन मोहे विधो आहे। अॼु खां पोइ मुंहिंजे दिलि जो मालिक सिर्फ़ु तूं ई आहीं, सिर्फ़ु तूं। नादर खान डेले में अल्लाह खैर करे। अच नादर खान अच, इससे खैर। सही सुञातो थी बादशाह, मुझो एक तो में जरूरी कम पियो आहे। धाड़ेल जो धाड़ेल में कम ये कीअं थी सघे थो नादर खान? धाड़ेल ऐं मां इहो वरी कीअं बादशाह? ओ ईअं नादर खान, तसां रात जो कारा वेस करे धाड़ा हणंदा आहियूं ऐं तव्हां ॾींहं जो अच्छा पटका ॿधी धाड़ा हणंदा आहियो। सही सुञातो थी बादशाह, वासीक जो कारीगर में कम पियो आहे। छा इहो कम कंदे बादशाह हर कम जी कीमत वठंदो आहे, चाहे उहो जाइज़ हुजे या नाजायज़। ॿुधाए त कहिड़ो कम आहे नादर खान? बादशाह खे छोकिरी खणाणी आहे, जंहिं मुंहिंजी बेइज़ती कई आहे, उनजी कीमत जेका तूं चवंदे तोखे मिली वेंदी। बस एतिरो कम।
मूं सम्झो त तूं बादशाह खां वेरा वीरान करण आयो आहीं। तुंहिंजो कमु थी वेंदो, पर रक़म नादर खान, रक़म तोखे कम सां गॾु मिली वेंदी। ठीकु आहे, मोकिलाइण आहे। मोकिलाइण खां पहिरियां नादर खान हुन छोरीअ जो अतो पतो त ॿुधायो वञ। मुंहिंजे ॻोठ जे भर में रहंदी आहे। तूं पंहिंजा माण्हू मोकिलिजे, मां पंहिंजा माण्हू घराए ॾींदोसां। दिलजा करे हलियो वञ नादर खान। अॼु राति ई तुंहिंजो बादशाह महिमान आहे। चङो। बादशाह मां हाकिम खान थो ॻाल्हायां। कर ख़बर यार कीअं यादि कयो अथई? बादशाह ख़बर पई आहे त कानून जंहिंजो वठी तोॾे पियो अचे, सोचे सम्झी क़दम खणिजां। या जंहिंजे मौत सां लाऊं लांदी ज़िंदह वापसि कोन मोटंदी। छो त ॿेले में हुकूमत सिर्फ़ बादशाह जी हलंदी आहे। डीएसपी तुंहिंजे लाइ 4 कमांडोस मोकिलिया, जिते बि नज़र अचनि न ज़िंदा वापसि न मोटनि। ठीकु आहे साथियो, ॿेले में बाज़ बणिजी काहे पोइ? छो त कानून जूं झिरकियूं ॿेले में दाख़िल थी चुकियूं आहिनि। उन्हनि खे टुकड़ा टुकड़ा करे पोइ वापसि मोटिजो। अखियुनि में थी वे आऊं वारे ढकिया, तोखे न ॾिसे ॾे आऊं न पसां की वियो। महबूब मिठा, अॼु दिलि थी चवे तोखे पिंबड़नि में विहारे मथां छिंबड़नि जी छांव करे छॾियां। रोअण सां रिझी त सारी राति रोआं, आणे लड़का अखियुनि में पेरनि मंझि पवां। धरती सारी दवा लड़क सां लतीफ़ चए। साथी हिकु ॻाल्हि चवां? जी प्री, सदको वञे चओ सरकार, छा थो चवे? साथी मूं न हिकु सुपिनो ॾिठो। सुपिनो? छा ॾिठी सपने में महबूब साईं? साथी ॾिसां थो त तूं आई मां किंझर में हिकु नंढड़े बतेले में चढ़ी नूरी निमाणी जी मज़ार ॾांहुं रवाना थियूं था। उते पहुची उन प्यार जे पीरनि जा पेर चुमी सलामी ॾियूं था ऐं गॾिजी इहा दुआ घुरूं था, छल असांजो प्यार बि अव्हां जे प्यार जीअं अमर थिए। आमीन। नसीर बेहया, तो मुंहिंजी इज़त खे मिटीअ में मिलाए छॾियो आहे। तोखे जीअण जो को बि हक़ न आहे। अबू जान, यूसुफ मुंहिंजी ज़िंदगी आहे, मां यूसुफ खे चाहियां थी। न, हरगिज़ न। मां हिन बुछड़े बेहया खे ज़िंदा न छॾींदुसि। यूसुफ तू ठीक त आहीं न? हाँ साईं, ख़ैर त आहे न? हाँ ख़ैर आहे। शायदि मां बुरो ख़्वाब ॾिठो। ख़ैर जेको थियो अलाह ख़ैर कंदो। साईं, ख्वाब ई हूंदो आहे। तव्हां दिलि न लायो, तव्हां वेहो त मां चांहि तयारु करे थी।
लगी रहो। सर्फ निकतो आ ॾिस के कम जो ई कोने को कपड़ा धो त झग करे ई कोन तो भई थान जो साबुण जेको आ उहो वट त भी थान साफ़ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे न आई बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा का चवन हां वो सुठो को निकतो हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी गिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सोइप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु हू थके त रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी अथव कपिड़नि थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़नि जा दाग लाहींदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघे थी था ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाइर मूंखे ख़बर आयो वठी तो कोन आई असां वठ न लालू का पैसा तो वठी था दोस्तों एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरोमारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव 3 3 सस्तो ॿुधाई न हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा हा सही सुभाणे वञी वठी अचिजांइ सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी चुपचाप करे वेही रहो तव्हां सभई मौत जे घेरे में आहियो कमल तू आई हिते वक्त ते पतई धीउ मुंहिंजी अधी भेणो न त असांजे लाशनि खे गिदड़ वगाए न आहे तुंहिंजा आदिल साहब ये केरु आहे
ही सर शहबाज जी धी आहे। पर हिते छो आई आहे ऐं हिते कीअं पहुती? मूं तव्हां जूं सभु ॻाल्हियूं ॿुधियूं, सोचमि त तव्हां सां गॾिजी निकिरंदुसि। बाबा मोकल कोन ॾिनी। हिकु ॾींहुं तव्हां पहिरियां निकितव ऐं मां पोइ। कंवल तूं वापसि हली वञ, हीअ रांदि तुंहिंजे वस खां ॿाहिरि आहे। हरगिज़ न, मां पंहिंजे प्यार जो प्लान कंदसि ऐं बादशाह खे पंहिंजे हथनि सां ख़तमु कंदसि। बादशाह खे मारणु तुंहिंजे वस खां ॿाहिरि आहे, छो त तूं हिकु औरत आहीं। तुंहिंजो असां सां हुजणु असां लाइ ख़तरो साबित थी सघे थो। मुंहिंजे सीने में बदिले जी बाह आहे ऐं इहो बदिलो मां पाण वठंदसि। ठीकु आहे, अगरि तुंहिंजो इहो ज़िद आहे त तूं भली असां सां गॾु। कंवल ते कावल न कयो, हिन असांजी जान बचाई आहे, नई ज़िंदगी मिली आहे बाबा। अचो त हाणे अॻिते हलूं, लॻे थो त मंज़िल हाणे क़रीब आहे। अचो। अबूजान ही मां छा पई ॿुधां? छा ॿुधो अथई? मूं ॿुधो आहे त तव्हां मुंहिंजो संग ज़ोरावर खे ॾिनो आहे। हा, मूं ज़ोरावर खे ज़बान ॾिनी आहे, तुंहिंजो घोट बि ज़ोरावर ई थींदो। ज़ोरावर मुंहिंजो न, पर मुंहिंजी मैयत जो घोट थींदो। मां मरी त सघां थी, पर इन ज़लील ऐं चोर सां शादी कोन कंदसि। बात तो नान नसरीन, ॾिसां त तूं कीअं थी शादीअ खां इनकार करी। मुंडी त खपे, मुंहिंजी मुंडी खपी या मूंखे ज़मीन में दफ़न करी। मां तुंहिंजे ॾिनल वाइदे ते पंहिंजो पाण खे कुर्बान कोन कंदसि। खामोश, बदज़बान, तूं मुंहिंजे प्यार मां नाजायज़ फ़ाइदो वठण जी कोशिश न कर। तोखे ज़ोरावर सां शादी करणी पवंदी, समझी? छा ॻाल्हि आहे सुल्तान? कहिड़ो तूफ़ान आयो आहे जो नमाज़ पूरी थियण कोन थो ॾे? हा सरदार, इहो सम्झो तूफ़ान आयो आहे। नादर खान बादशाह खे चई छोकिरी अगवा करायो आहे। छा थो बकी सुल्तान? हा सरदार, मां सच थो चवां। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त नादर इहा ग़लती करे पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे। अॼु या उहे ज़ालिम ज़िंदा रहंदा या मां ज़िंदा रहंदुसि। साथियो, अॼोकी लड़ाई हक़ ऐं सच जी जात लाइ लड़ाई हूंदी। अचो। नादिर खान, तू खान न पर
यो सुठो न आहे कयो। बादशाह कमीणन जे चवण ते कमज़ोरन जे नंगन में हथ थो विझी, इहा चङी ॻाल्हि आहे जो मूं मझां चङाईअ जी आस थो रखी। पाण ॿई बेलाई आहियूं, चमचन जे करे हिक ॿिए खे मारण सुठी ॻाल्हि न आहे। अरे ॻाल्हि विच वार जी न पर तो जन कंत करतूतन जी आहे। बादशाह तो बेले जी सून न पर कंत जो ढेर आई, कंत जो ढेर। लिबास काफरा करतूत मोमिन रही तो बेले में ऐं सदाई तो मुल्ला वॾो को दीवानो आहे। पर धाड़ेलनि खे मूं न पर तो बदनाम कयो आहे। तुंहिंजे करे माण्हुनि जे दिलनि मां धाड़ेलनि जो खौफ ख़तम थी वियो आहे। सुठो अथई त बंदूक उछलाए कंहिं मस्जिद जो पासो वठ। बेले जी ॿोली तुंहिंजी सम्झ खां ॿाहिरि आहे। पर मां बेले जी ॿोली न पर ज़मीर जी ज़बान ॻाल्हाईंदो आहियां। मां धाड़ेल थियो आहियां त ग़रीब ऐं अबोझ मारूड़नि जी हिफ़ाज़त करण जे लाइ, ज़ालिमन ऐं वॾेरनि जी हिफ़ाज़त करण लाइ न। यादि रख, धाड़ेल थियण वक़्तु पहिरियों नारो ज़ुल्म खे ख़तम करण जो आयो हो। अॼु ताईं ज़ालिमन खे ख़तम कंदो रहियो आहियां ऐं अॼु तोखे बि ख़तम करण उन्हनि ज़ालिमन जी लिस्ट में हिकु नालो वधाईंदुसि। बादशाह तुझा भाग भरा आहिनि जो अज़ान जो आवाज़ माना अल्लाह जी चङाई जो सब्द। अहिड़े वक़्त में मां कंहिं बि माण्हू जे सीने में गोली न मारंदो। वञ ज़ालिम, अॼु को ॾींहुं मां तुंहिंजी हयाती तोखे बख़्श थो करियां। أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا केसि ताईं आज़ान जो आवाज़ तोखे बचाईंदो। दिल टूट पोसीड़े तू
छोड़ हलिया वेसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थींदो त मिटीअ जा हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका इन छा हूंदी जेका बाह ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थींदा हाणे जी थावनि जो साबुण ऐं इन हथ धोअण जो अलाए कहिड़ा इहे निकिरी पिया आहिनि हैंड वॉश ऐं जेका तो फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी वठी थकिजी पिया आहियूं रिश्वत मिले कोन थी पघार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां ई ॾंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसइलो हल थी वियो आहे कीअं मसइलो हल थी वियो हिन महिल बि ॾंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं आणे ॾे हाणे ते अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वॾियूं वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562 नरो नसरीन नरो ही वठ पानी पी मूंखे पाणी न मूंखे ज़हर आणे ॾे त मां उहो पियां मां जीअण नथी चाहियां मां मरण थी चाहियां इएं न चओ नसरीन पाण खे मरण वारा बुज़दिल हूंदा तूं त दिलेर धरती जी दिलेर थी आई हिम्मत न हार हिम्मत न हारिया त बाक़ी छा कयां मां अकेली औरत आहियां यूसुफ तूं अकेली न आई नसरीन तूं पाण खे अकेली न सम्झ तूं सिर्फ़ु पंहिंजो इरादो मज़बूत रख यूसुफ मूंखे तुंहिंजे साथ जी ज़रूरत आहे छा तूं मूंखे हिन मुश्किल घड़ीअ में साथ ॾींदे तूं अकेली न आई नसरीन मां तोसां गॾु आहियां मां तोखे अकेलो कोन छॾींदुसि त पोइ खण कसम यूसुफ मरण घड़ी ताईं तूं मुंहिंजे साथ हूंदे जीअं चवंदी मैं तीअं कंदे मूंखे कसम आहे तुंहिंजे इन्हनि वहंदड़ मासूम लड़कनि जो मां आख़िरी पसंदि ताईं तुंहिंजो साथ कोन छॾींदुसि यूसुफ त पोइ तूं मूंखे हितां भॼाए हल भॼाए हलाए तूं इहो छा पई चई नसरीन तुंहिंजो बाबा असां किथे छॾींदो असां भॼी हलूं त किथे हलूं केॾां हलूं ही दुनिया तमामु वॾी आहे असां हिन दुनिया जे कंहिं न कंहिं कुंड में वेही रहंदासीं वरी बि सोच नसीरन छो त जज़्बाती फ़ैसिला हमेशह ख़तरनाक साबित थींदा आहिनि जेको थियो उनखे ॾिठो वेंदो जीअं क़िस्मत में लिखियलु हूंदो न ईअं ई थींदो अच त हितां निकिरी हलिया हलूं सब्र कर नसीरन मां तोसां वचन थो कयां मां तोखे हिन दुबण मां ॿाहिरि ज़रूरु कढी हलंदुसि पर पहिरियां बाबा खे कंहिं कंदी न आहियां न त तुंहिंजो बि बाबा खे मारे छॾींदो सुभाणे न पर ॿिए ॾींहुं तूं तयारु थी वेजांइ मां तोखे राति जो भॼाए वठी ईंदुसि मां तुंहिंजे वाइदे ते यकीन करे ज़हर जो ढुक भरियां थी पर यूसुफ वचन निभाइजां वाइदो अहिड़ो निभाईंदुसि जो आशिक़ जी लिस्ट में पहिरियों नालो मुंहिंजो हूंदो ठीकु आहे नसरीन मां हलायां थो केरु ॾिसी न वठे यार जमाना ॾाढी बुख लॻी आहे पर
हींअर मानी ईंदी किथां जांच कयां थो मन को बभो मिली वञे। इहो अथव संगत जो हाल। मूंखां लिकी था फ्रूट खाइनि चवंदा न अॼु खाई ठोकर ऐं सुबुह जो खलूं खाईंदा। खबरदार खबरदार भी वञे माला तैयार थी वञ। भूत ने बतायो सबूत है जमादार चारो खाना गोली न लाइजो ही जमादार जाड़ो आहे। कर खबर जमादार ही तो सर के कयो या गाल न बुध मिड़ई आयो पुकियो पेट छाबला पेट में सूर पियो हुई जा। नहीं यार मां समझी वियुसि जमादार खे लगी हूंदी बुख ऐं बमन खे फ्रूट समझी खाधो हूंदई। सही सुञातो तो सर तव्हांखे त ख़बर आहे त मुंहिंजी नज़र बि घटि आहे मूंखे बम बि सूप पिया लॻनि भाउ। हाणे वञी मिठाई विया जमादार नई जिंदगी मिली थई। मुंहिंजी सलाह वठो हिन जो फोटो कढाए सुभाणे काविश में ॾियो त बेले में मम्मा आई आहे। भोतारा ओ भोतारा मारो कर भोतारा बाहर निकलिया। चाहे कमदार निमाशा वक्त जी कुत्ते वाली रूड़ू शुरू कई थी तव्हां सां ज़ुल्म थियो भोतारा तव्हांजी ढगी निकिरी वई। ढगी निकिरी वई जमी छा थो रे भोतारा मुंहिंजो मतिलबु आहे त तव्हांजी धीउ तव्हांजे नौकर जूसे सां भॼी वई। न न कमदार चओ इहो त कूड़ आहे। भोतारा मूंखे क़ुरान खणाए त इहो सोराना सच आहे। मूं पंहिंजे हिन गुनाहगार अखियुनि सां उन्हनि खे हाणे हींअर विधे ॾिठो आहे। त पोइ देरि न कर कमदार हींअर ई था हुननि जो पीछो कयूं ऐं पछाड़े बि हलंदा हल। हेलो मां डीएसपी शहबाज तो ॻाल्हायां। सर तव्हां कीअं यादि कयो केरु त आहे? आदिल मां वॾो परेशान आहियां। कमल घर मां निकिरी वई आहे ऐं हुनजो को बि ॾस पतो न पियो आहे। सर तव्हां दिलजाए कयो कमल हिते पहुची वई आहे। ज़िद कयईं त मां तव्हां सां मिशन में गॾु हूंदुसि इन करे मां
उनखे पाण सां मिशन में शामिल करे छॾियो आहे। थैंक यू इंस्पेक्टर, तो इहा ख़ुशख़बरी ॿुधाए मुंहिंजो टेंशन ख़तम करे छॾियो। कंवल जी पारत हुजे, अनवर खां बाद कंवल बिल्कुलु मायूस आहे। सर, तव्हां को बि फिक्र न कयो, असां अन क़रीब पंहिंजे मिशन खे पूरो कंदासीं। असां दुश्मन जे क़रीबी आहियूं ऐं दुआ कजो त कामयाबु थियूं, पोइ सदाईं ख़ुशियूं ॾिसिजो। मुंहिंजूं दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि, इनशाअल्लाह तव्हां कामयाबी मञींदो। मां चाहियां थो त कंवल जूं ख़ुशियूं तव्हां सां गॾु हुजनि। सर, हू तव्हांखे हमेशह पंहिंजे पीउ जी जॻह ते ॾिठो आहे। आदिल, मूंखे तमां इहा ई उमेद हुई। वधीक मूंसां राब्ते में रहिजांइ, ओके? ख़ुदा हाफ़िज़। ख़ुदा हाफ़िज़ सर। बतारा तुझी परेशानियों मां लगे थो त तुझे मथा का चिपक गया। हाँ बादशाह, अज मुझी इज्जत शान है शौकत सब मिट्टी में मिली विया। बादशाह मां कंधु खणी घुमण जे लायक न आहियां रहियो। बादशाह बतारो छो था गाल के घुमाए फिराए क्यों से सिद्धो बुधाई जद्दी भजी होया। कमदार हाकिम खान कमदार ते कवड़ न उछलाए। यो बुधा त तुझी इज्जत कैसा निकरी वई आहे। बादशाह मुझो नौकर आहे जूसो। बादशाह मुझी इज्जत तुझे हथ में आ। बादशाह दोस्तन मथा सिर भी कुर्बान कंदो आहे। हाकिम खान जेकॾहिं चोरो ऐं चोरी इन तर में हूंदा न जिंदा कोन बचंदा। हाकिम खान न बादशाह न, हुननि मुझे गैरत के गुरज़ायान। मां हुननि खे पंहिंजे हथनि सां मारे छॾींदुसि। जीअं तुंहिंजी मर्ज़ी हाकिम खान। अकबर जी सरदार। अकबर वन चोरो ऐं चोरी जिते मिलनी न खंभे खणी अचिन। सरदार जो हुकुम पूरो थींदो। ज़मीन ते हुजनि या आसमान ते हुननि खे ॻोल्हे वठिबो। अचो साथियो।
वो तारे तेसी ताईं वापसि न हलंदासीं जेसि ताईं उन्हनि जो को ॾसु पतो न पए, न त बदनाम थी वेंदासीं। हाकिम खान हिन बेले खे पंहिंजी जागीर समझी रही पो। ठीकु आहे बादशाह, ठीकु आहे। अलमदीना केमिकल शॉप, हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट कंदा 0313 8562 682। हलो तव्हांखे बादशाह जी अदालत में वक़्त जो सॾु थियो आहे। हाणे वधीक तव्हांजी क़िस्मत खटे। हितां खां वठी बादशाह जी हद शुरू आहे। हाणे असां सभिनी खे होशियारी सां हलणो पवंदो। ठीकु आहे, पर मुंहिंजी हिकु ॻाल्हि गौर सां ॿुधो। अॼु हिन ज़ालिम खे हिन धरतीअ तां मिटाइणो आहे। दिस इज़ माय ऑर्डर। जो नालो हाकिम खान आहे, मुंहिंजी हैबत हज़ारनि कौन ताईं माण्हुनि जा याव फाड़े विझंदी आहे। तूं हिकु टके जो गुलाम थी करे हाकिम खान जी पग में हथ विझण जी ज़रूरत कीअं कई? इश्क कयो आहे, इश्क कंदासीं, सिर सूली ते मुर्की ॾींदासीं। तूं कंध कपी या दोॾा कढी, असीं मरी मोहबत में अमर थींदासीं। मौत त तोखे अहिड़ो ॾींदुसि
को भी गुलाम पंहिंजे आका सां बग़ावत करण जी सोचे बि न सघंदो ऐं न ई मोहबत करण जी ज़रूरत कंदो। मोहब्बत जज़्बो आहे, जोश आहे, जुनून आहे। अञा बि नथो सम्झी त ॿुध बुड़ा। मोहब्बत इस्लाम आहे, ईमान आहे, क़ुरान आहे, जंहिंखे तो जहिड़ो काफ़र सम्झी नथो सघे। ख़ामोश! तारा छो तो इन्हनि खे बर्दाश्त करी चई त मथे मोकिलिया न आसमान ते। तारा देर न कयो, असांखे गैरत मां कढी छॾियो अथई, कयोसि मिटीअ हवाले। ईअं ई थींदो कमतार। हिन जो मौत एॾो त खौफनाक थींदो जो को बि ग़रीब अमीर सां बग़ावत करण जी सोचे बि न सघंदो। इश्क अणझल, इश्क खे आराम छा, वाह विले ते वल विलो आदम छा। मूं त हासिल करण जो कयो आहे फ़ैसिलो। सुबुह माणियम सूर, माणिया शाम छा।
पाड़े मरिया से पराए टुकड़ा दे। हेलो सर, असां पंहिंजी मिशन में कामयाब थी विया आहियूं। वेल डन आदिल, वेल डन। अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां। मुबारक हुजे, तव्हांजो मिशन कामयाब थी वियो। थैंक यू सर। खुदा हाफ़िज़।